पूजा पाठ होला सबसे पहले गणेश भगवान की पूजा कइल जाला तबे कोनो काम शुरू कइल जाला। कैसे जाएगा बा कैसे आओ अरे की गौरी के अरे भइला लनवा ये बाबा कि सुमिरा नवा अरे करी तो तेरे भाव में आवेगा गौरी केला गौरी केला गौरी केला लनवाए पापा गौरी केला लनवाए पापा गौरी केला लनवाए पापा सब देवराज से पहले
कि माता जाति पार्वती अपिता महादेवा लड्डू भोग लगे कर देवा यही गाना के तनी दोस्तों समय बदल के दवे को करके अरे माता जाती अरे पार्वती मैया अरे माता जाती अरे पार्वती मैया अच्छा लगा तो ताली बजा दी।